क्या काम लेकर आई हो गंगा? सेठ जी, हमला 50,000 रुपया के जरूरत हे सेठ जी। हम 50,000 रुपया बर आए हन सेठ जी। अरे मिल जइहैं गंगा, मिल जइहैं, घबराने की बात नहीं। पर बात असो है गंगा, आज की दुनिया बदल गयो है, जहाँ देखे तहाँ बेईमानी, बेईमानी, ईमानदारी का कुछ कीमत नहीं। तू तो जानत नहीं है, साथ मा सोना चांदी लेकर आए हो कि नहीं? सेठ जी, हम तो सोना कब के देखेन ते सुरता नहीं है सेठ जी, न सोना हे न चांदी, हम खाली हाथ आहन सेठ जी। ए गंगा, जब थारो पास मा सोना चांदी कछु नाही, मनो रुपए तो दे ना पइहैं, हम तोहने के रुपए ना देहैं। सेठ जी, हम आपके आगे पाँव परत हन सेठ जी, हमला 50,000 रुपया दे देतेव सेठ जी। ना, गंगा, ना। ए गंगा, अरे हम तो जौहरी है गंगा, सोन देखा ही बतावत है कि सोन असली है कि नकली। अरे हमरे दादा परदादा मारो को बता गयो नी, बचवा, 10,000 की सोना चांदी लाएगा, जाए बदला मा 5,000 रुपए दे दियो। अरे थारो पास मा कछु नाही, हम तनको रुपए ना देहैं। ओ मुनीम बेटवा, इधर आओ, बताड़ू हो। क्या है? ए गंगा को तनिक अच्छा से समझाई दियो। हाँ। और तनिक घर भेज दियो। हाँ। रुपया के लिए आ गयो है। हाँ। वो भी खाली हाथ बचवा। कुछ नहीं लाई है? अरे कछु नाही हो। तोला कतिक पैसा होना गंगा? मुनीम भैया। हाँ। मोला 50,000 रुपया के जरूरत हे मुनीम भैया। अतिक पैसा ल ते कैसे करबे गंगा? मुनीम भैया, मोर देवर पढ़े बर रायपुर शहर गे हवे मुनीम भैया। हाँ। उहाँ ले ओकर चिट्ठी आही, ओकर नौकरी के ऑर्डर आ गे हे। ओला 50,000 रुपया के जरूरत हे मुनीम भैया। अच्छा, अच्छा, तब तो तुम्हार जीवन के सवाल हे गंगा। हाँ मुनीम भैया। पर ये चेचका तो तोला पैसा देने वाला नहीं है। नहीं है मुनीम भैया। जमाना वोसने छे गंगा, बड़े मन के सगा बड़े मन होथे, गरीब मन के कोई पूछे नहीं करे। पर ते चिंता मत कर, महूँ गरीब पीला हूँ। अरे गरीब ह गरीब ला संग नहीं दिही त कोन ला दिही? ते हा चेचका मेर जा अउ इही बोल के देख सेठ जी, एक महीना के अंदर में हम पैसा नहीं पटा सकबो, त तुम्हार घर नौकर लग के पैसा सकबो का? पैसा के मिलत हे तो कहि दे गंगा। ठीक है मुनीम भैया। जा, तोला पैसा मिल जाही। सेठ जी। का हो गंगा? अरे ना जाने मैंने तारो को कितने बार समझा गयो, फिर भी चले आयो। वो भी समझा करके। अरे तुम लोग को शर्म नहीं आता क्या? तोरे दादा परदादा ने रुपया रखो है, खिला के दे दई है। ए गंगा, अरे हम कोनो सत्यवादी हरिश्चंद्र राजा नाही, सारी दौलत को दान कर दई है। भिखारन कहीं का। सेठ जी, अगर हम आपके पैसा ला एक महीना के अंदर में नहीं दे सकबो सेठ जी, आगे आगे का होत रही हैं? ते हम आपके यहाँ नौकर लेके पैसा ला छोड़ देबो सेठ जी। ए गंगा, थारो घर में आदमी कितनो है? मोर एक झन ननद हे सेठ जी। वो भी काम करी हैं? हाँ सेठ जी। तो यही बातों को पहले से काय को ना बता गयो? अभी तक तो रुपया लेकर चली गई होती। मुनीम बेटवा, ओए, इधर आवा हो। क्या है हो? ए गंगा कहवत रही हैं, एक महीने के अंदर में रुपया ना दियो सेठ जी। तो? ही दोनों नौकर लगेंगे बेटवा, तेल लगाई के। एक महीना के अंदर में वो गंगा पैसा नहीं पटाएगी, तो दोनों जन नौकर लगेंगे। तेल लगा के मुनीम, रुपया दे दियो बेटवा। ए मुनीम, हाँ। साथ में खाता बही जरूर लिखियो। उसने लिखूं? एक महीना के अंदर में वो गंगा पैसा नहीं पटाएगी, तो हम दोनों नौकर लगेंगे। तेल लगा के मुनीम, रुपया दे दियो बेटवा। ये कैसे पगलिया गे हे का रे? पर एक बार और पूछ ले तो। सेठ जी, सेठ जी। का हो बेटवा? एक महीना के अंदर में वो गंगा पैसे नहीं पटाएगी तो सचमुच में हम दोनों नौकर लगेंगे? तेल लगा के। अबे ओ ससुरवा की ना। मैंने थारो को कितने बार बताई है रे बुड़बकिया, एक महीने के अंदर वो रुपया ना दियो तो दोनों नौकर लगेंगे तेल लगा के। छोटी छोटी बातों को पूछत रही हैं, रुपया दे दियो। मरव, अब तोला लगेच ला भा हे, तब मैं लगाथों तेल लगा के। तोर का नाम हे गंगा? गंगाच नाम हे, लिखन दे। का का रथे? रथे, रथे। गा में ओ के मात्रा गंगा। एक महीना के अंदर में पैसा नहीं पटाही तो सेठ तो कहते छे, सेठ और मुनीम हम तुम्हारे यहाँ दोनों झन नौकर लगेंगे। ओतरो में पातर पातर तेल लगा के। ए दे, ए दे में दस्तखत कर दे गंगा। मुनीम भैया। हाँ। मैं तो पढ़े लिखे नइ हों मुनीम भैया। नहीं पढ़े हो? मोला दस्तखत करे नइ आय मुनीम भैया। कोनो बात नहीं है, दे अंगूठा। थू। अइसे, अब ये पैसा ला बने अचरा में गठिया अउ लुका के ले, तुम्हर जीवन के सवाल हे, टूरा मन सड़क तीर तीर में बइठे गंगा। मुनीम भैया। हाँ। हमर असन गरीबिन ला ते कतेक पैसा देवा हो मुनीम भैया। बहुत बहुत धन्यवाद मुनीम भैया। मोर धन्यवाद काबर करथस गंगा? करना हे तू चेचका के कर, वही दे तेल लगा के। ए गंगा। हाँ सेठ जी। अरे मारो यहाँ से ते रुपया तो ले जा रही हो, लेकिन मारो एक बात तो बहुत अच्छी तरह से समझियो। का बात है सेठ जी? ए पूरा 50,000 रुपया ब्याज सहित एक महीने के अंदर में जरूर पटा दियो। ठीक है सेठ जी। लेकिन जाने के बाद में हमार को मत भूल जियो। नहीं भूलन सेठ जी। बड़ी प्यार से जियो। ठीक है सेठ जी। तोला का मिल गे? मुनीम बटवा। हाँ? ए गंगा तो असो लागत आड़ू हो। कसो? जासो दलदल के बीच में कमल खिलायो है मुनीम। देख, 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 अब तोर नियत डोलत हे अब। तुम कुछ भी कहो मुनीम जी, गंगा विधवा होकर बहुत बढ़िया है। अरे तो उसको क्या देखते हो? देखना है तो इसको देखो। थारो को लिखने तो आवत है। हाँ, तोला पढ़े बताथे। अभी पढ़ के बतावत है हो। चल जल्दी पढ़। लाइयो बेटवा। पढ़, जल्दी पढ़। मैं गरीबिन गंगा बाई, एक महीना के अंदर में रुपया ना दियो तो, तो? सेठ अउ मुनीम। हाँ, अंजोर में जा पढ़। हम थारो यहाँ नौकर लगेंगे, पातर पातर तेल लगा के। का रे ससुरवा के नाती, मारो जैसन इतना बड़ा सेठ दीनदयाल को, वो गरीब के नौकर लगाए का हरामखोर। त तिही अतके हस का जी, एक महीना के अंदर में वो गंगा पैसा नहीं पटाएगी रे, तो हम दोनों नौकर लगेंगे, तेल लगा के नहीं कहेगा। तो क्या? ठीक है ना जी? ठीक है, हम कटोरा लेकर गलियों में जइहैं, भीख मंगहैं, अल्लाह के नाम पे कछु दे दे बाबा, मालिक के नाम पे कछु दे दे बाबा। अभी चिल्लर नहीं है बिटवा। भिखारी साहब ना। अरे हम नहीं बेटवा। गंगा मुनीम गंगा। गंगा। बेटा। हाँ माँ। मैं अभागिन कोन ल अपन हाथ से खाना खिलाऊं मोर बेटा? बेटा, ये तोर गरीबिन माय के ममता ला ते जाके झन भुला जाबे मोर बेटा। कइसे भुला जहूँ माँ? हाँ बेटा। ते तो मोला माँ से बढ़ के ममता दे हस माँ। हाँ मोर हीरा। पूत कपूत हो सकथे, फेर माता कुमाता नइ होय माँ। नइ होय बेटा। ए जनम ला तो मेहा धरती मैया के सेवा बर जात हूँ माँ। हाँ बेटा। अगले जनम में मेहा तोर कोख में बेटा बन के बाकी सब सपने होते हैं, अपने तो अपने होते हैं। जल्दी से आ जाबे मोर बेटा, मैं अभागिन तोर रस्ता ला देखत रहूं मोर लइका। आ जाहूं माँ। नान चुन बात के नान जान। भैया, अतिक बड़े देश के खातिर रक्षा करे बर नौकरी में चल दिस माँ। हाँ बेटी। माँ, सेठ ले 50,000 रुपया मांग के लाए, तेला तो भैया ला दे के भेज देन माँ। भेज देन बेटा। आज तो घर में चाउर दाल नहीं, काला बना के खाबो माँ? काला खाबो मोर गुड़िया? मैं तो कथों माँ, आज के बाद ये पढ़ाई लिखाई ला छोड़। अइसन मत कह नोनी, अभी तोर गरीबिन माँ जिंदा हे बेटी, अइसन मत कह मोर गुड़िया। अउ काकरो घर बनी भूती करे बर जातेन, दू पैसा आ जातिस, ओकरे चाउर दाल ले बना खा लेतेन माँ। चल मोर बेटी। हेलो, हाँ, पवन कुमार साहू जी, आपने हमारी संस्था को 50 रुपए का मया दुलार, आपको हमारी संस्था की ओर से हृदय से धन्यवाद, कोटि धन्यवाद, साधुवाद, धन्यवाद। ले देखे, हमर घर मुनी माँ कहाँ निकल ले होही वो? सब घर के देखथों त आघू आघू में बैठे हे, त हमर घर मुनी माँ कहाँ निकल ले हे, तेला देख ले। लोग लइका खेत खार के कहिके चिंता नहीं हे, आवन तो दे ले, आज भी या घर में रही, एक तो मैं रहूं। आज तो झगरा में झगरा होके रही वो। अइया, कहाँ निकल ले हस वो? वादा किया है तो मुर्गा भैंसा में चघ के आना। बने बने नाम ला कमात हस ते वो। रात अउ दिन पियत खात हस, रात अउ दिन पियत खात हस। लोग लइका खेत खार के चिंता हवे त नहीं हो, ते रात अउ दिन ते पियत खात रबे। क्या हुआ डार्लिंग? क्या हुआ डार्लिंग? आँखी काला कैसे दिखत हे पिए के मारे लाल लाल कथों मैं। अब काला देखथस बटरेंगा, मार बोटर बोटर देखथस, बोटर नहीं तो। चुप है। अउ चुप है कथा। साला मेरे को कोचक दिया बे। त तिही दुनिया में आदमी हबे वा, पियइया खवइया। मेरे को चेचकारा रे। चेचकार दिया करत हस। मेरे घर में नहीं होना बे। काबर वो? ते निकल। हाँ, असल में सात भांवर घूम के आवे, घर ले नहीं जाओ। के भांवर घूमे हे? सात भांवर घूमे हे। ती पाय के मोला अइसे गली गली घुमात हस भाई। ए सोले सीधा पतली गली धर के रेंग तो ते ह। ते मोला घर ले निकालत हस। ते रेंग। हाँ, घर में भात अउ साग रांधे तेला कोट कोट ले खा जाऊँ, हाँ। अले भात बासी ल ते ह बोर डारबे, त का मैं गंजी ल चाटों। गंजी ल चाटों करत हस। ते निकल भाई। ते मोला घर ले निकालत हस। ते रेंग। मोर दाई 10,000 रुपया दे दे, कल आज अलमारी के चाबी धर के जाहूँ, फेर घर में नहीं रहूँ महूँ। हाँ। अले अलमारी के चाबी ल ते लेके जाबे, त का मैं ताला ल धर के बैठ। ताला धर के बैठे रहूँ करत हस। ते निकल भाई। ते मोला निकाल कहत हस। ते रेंग। महूँ बानी वाले के अपन बेटी हरवँ, महूँ अपन बेटा धर के जाहूँ, चल रे। मत जा बेटा, मत जा रे, मत जा, मत जा रे, मत जा रे, मत जा रे, मत जा बेटा। चल, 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 चल बेटा। नहीं, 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 मत जा, मत रो। मम्मी ल जात हे, जान दे। हमन पापा दूनों रबो। मत जा। घर में कोको खाबो, कोको। मत, बिल्कुल डर। बैठ बेटा, बैठ। पापा दूनों कोको खाबो, कोको। रात दिन माँ साथी भरत ये तो सुस्ती नहीं बुझा है। ते सोझ बाय रेंग के हो ना। ते मोला घर ले निकालत हस। रेंग। हाँ। पाँव रे परही का, का नहीं है। जाना बे। छांट के डौका बना लेबो। कोई बनाहू का गा? मोर हाथ ला इचक बने काजा थाम लेवगा, फेर मेरे का सनी जाऊं दाई। वाह रे कोतवालिन, कते वसने चिल्लात होही बे, मोर बनाहू का गा? तुमन हाथ ला थामहू का गा? ले सुना तो दीदी हो, का कहात हे तेला? मोर बनाहू का गा, अइसे कथे, है ना? अब का मतलब का होथे जानथो? नहीं जानो? नइ जानो ते मन जान लेव। ग मतलब होथे रियल में भैया। अब हमर का बहिनी ल देखा बन, भैया ल देखा बना। हाँ, त ते तोर बहिनी साइकिल बना हवे। तमाशा बनाता घुरघुरा, कमाए बर जा। वहाँ दे, वहाँ दे। अपन दारी हमर डेढ़ सास कर जाके बैठ गे। तू तो अरे हमार गली गली कूदा बे घुरघुरा मोटरा, कमाए बर जा। देख तो। ए माधा, मार पुरा अधिक आए हवा। ते तो ये हला काट करत हे दाई। ए पार तो आ, सियार के ए पार तो नहाकते हैं। अरे हिम्मत हे ते कराक बताबो ते हाँ। हाँ? तोर हिम्मत हे? हिम्मत हे ते चल बेलिहारी के तरिया में। चल तो। तरिया पार में घटकाथों मैं। मरैया बने हस। कोन ला बनात हस, बनात हस बे? ते हा जाबे सियार, अंदर तोला बनाहूं दाई, पे मैं ओकर संग जाबो। बाप रे। हम जाबो तोरे संग, नहीं जाबो तोरे संग में नहीं रहा। वाह, हाथ रे, हाथ रे। हिम्मत का कथे दाई। देख, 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 देख। देख, कते खुश, एक नंबर डौकी पात हों कहिके। है नी? ओकर रूपे रंग ला जान। जरा ले टोनही हे, टोनही। हाँ? ते टोनहा, तोर दाई टोनही, तोर खानदान हो जाए टोनही, टोनहा। ये कहाँ ल कहाँ जाथे साले भठेलिया रे? ते हमला कबे टोनही, तो दस सोधे। तेकरे सेती मोरे घर में ओधे। एती आ। नहीं जान। काबर जाबो? देख तो, तोर दीदी ल भेज तो रे। हम नहीं जान। पौवा पियाहूं ना बे। नहीं जा कहि दे मैं ना। नांदगांव वर्मा होटल में तोला कच्चा कच्चा मछरी खवाहूं बे। आनो। नहीं जान। अरे त टूरा सुते भीतरी में त रोत रो। त लइका रोवत हे कथा, त ते पियाहूं कथा, त नी पिया। अरे दादा। का हो गे? काबर बरा बरा चिल्लात हस? मोर बिना तोर कामे ह नी होय वो। तोला कोन ह चिल्लात हे बे? ते चिल्लात हस का? ले मोर घर में खाए म रहे ते कोई निकलही? हैं? उरी दार पक रहा, उखा बिगटक रहा। कहाँ से आथों मालूम है? आई, कहाँ से आथस ते? हम अभी दिल्लू से आ, नहीं, नहीं, नहीं। बॉम्बे से आ रहा हूँ। ये दई हाय, हमर डौका बॉम्बे गे रिहिस, हाँ। आई हमर डौका बॉम्बे गे रिहिस, बॉम्बे गे रिहिस। मैं कोहनेच कोहने थुथर हूँ अंधरी। कैसे कर बेटी तोर मौसा हवो? कते ओसने कहत होबे, मोर डौका बॉम्बे गे रिहिस कहिके। आई, त ते बॉम्बे काची बर गे रिहिस त या? तोरे भाई मन तो घेरी बेरी बलाए फोन करे मोला। आई, मोर भाई ह तोला बलाए रिहिस हे। त? कोन हा जी? वही, नरेंद्र मोदी। आई, त वो का कहत रिहिस हे नरेंद्र मोदी ह? उहाँ गे हों तान तो नान्हे भाई संघर गे। नान्हे भाई घलो संघर गे? कोन हा जी? राहुल गांधी। त वो का कहत रिहिस या? मोला देखिस भारी खुश हो गे। देखिस तान कथे, "भांटो आ गे, भांटो आ गे, भांटो आ गे, भांटो आ गे।" तोरे सुरता करिस हे मोर भाई ह, त मोर सुरता नी करिस हे वो। हैं? तोर सुरता नी करही? आई का कहत रिहिस हे? भांटो, दीदी ल नी लारते भांटो, बिहार में चुनाव लड़े जारतेन, प्रियंका गांधी दीदी सन, ये दीदी ह काम करत रिहिस हे कहे। हाँ? मैं केहेंव भांटो। आई वाल भांटो कबे वो? वो सारा कबे वो, सारा कबे? हाँ, उसने सारा तोर दीदी ह तो लइका मन के मारे चितखान हो जाथे भांटो। भांटो का तो सारा कबे वो बोला। तहूं काबर भांटो कहत हो बे? तोर मारे महूं ओसने कहि पारथों। तहन ना, तोर बर रंग रंग के मिठाई जोरे पगली। आई मोर भाई ह मोर बर का का मिठाई जोरे हे? बालूशाही, पेड़ा, रसगुल्ला, रिंगी चिंगी। ये रिंगी चिंगी का मिठाई होही दाई? नहीं जानस वो? नहीं जाना दाई हम। ऐसे गोल वाला। ए, दाई मोर भाई ह मोर बर घलो जलेबी घलो जोरे हे। ता जलेबी, बतासा, काड़ी मिठाई, सब मिठाई जोरे हे। त कसिया में तोला पूछो, मैं बॉम्बे शहर ला नहीं देखे हों या। दिल्ली शहर त मोर मइके हरे या। त बॉम्बे शहर के काड़ी मिठाई कतिक मोट्ठा रथे वो? अतिक मोट्ठा। धोंधो, जेकर नाम काड़ी मिठाई हे का कतिक मोट्ठा रही रे? एती आ। का? तिही छे के झन दिखथस। अब लइका मन कहाँ हे यार? तेहा लइका मन ला पूछे जी। लइका मन आधा झन अपन आजी दाई घर गे हे। अउ आधा झन मन नाचा देखत हे या। आधा मन अपन नानी गा गे हे। हाँ। आधा मन नाचा देखत हे। हाँ। कस वो हमर के झन लइका हे वो? त ते नी जाना जी। ये आधा आधा के मारे मोला ठसा नहीं परत हे। ये त 11 झन हे हमर लोग लइका या, 11। अबे 11। 11 एकदम 11। 11 दूने 13। 11 झन के होता द्वितीय झन अवइया हे या। ओकर बर नो टेंशन। कैसे जी? अरे 11 झन के क्रिकेट टीम बना लेबो। हाँ। अब एक झन ला अंपायर। मैं तोर दिमाग ला देखथंव। एकरे तोला किहिस बने पटेल घर के भौजी ह, करवा ले वो परिवार नियोजन करवा ले। हाँ, तोर दाई ददा के नाव लग चलही ता। दाई ददा का करही धोदो? एक झन नोनी आन दे, नोनी आन दे कि साले बड़ा कन कोरी अकन ले लइका। तुम हाँसो जी, लइका मन ला कैसे संभालथन तेला हम जानबो। घर में आबे, तहने एक झन भीतरी ले निकलथे, वो कथे, "पापा आ गे, पापा आ गे, पापा आ गे।" दूसरा बखरी डाहर ले झांक के देखथे, "पापी आ गे, पापी।" न तो इंकर मन के मारे न खाए ले मिले, न सुनी लगा के सुते ले मिले। सुते रबे, साथी में बैठ के नाक में अंगरी ल कोचक देथे। हाँ, कहाँ का लोग नहीं? ले देख ले, अइसे बैठे हे, एक जानो मानो परोसी के घरवाली हे। बने गोठिया, तबे कभी तो जिंदगी में सच गोठियास। त कोनो काल में शरद पुन्नी म घर में आ हों, त का अइसने 15 मीटर दूरिया में बैठबे? ले आ, ले काय बता। ए दे, अभी कइसे बने एकनी दंदियाइसे? मैं तोर दिमाग ला देखथंव। सही में लइका मन नइ हे जी? नहीं हे। अउ नान्हे टूरा? वहू नहीं हे। बने होइस। उही सबले ज्यादा खतरनाक हे साले। कोनो तीर ले कहीं लाबे, चिकन ला मिही चखहूं पापा कथे। लोग लइका मन के मारे देख ना, वो सुखड़ी पर गेन दोनों के दोनों। पूरा साले 7 किलो, 8 किलो कम हो गे 15 दिन में। एक काम करते का जी? का काम? देख खाना बना। हाँ? अउ सीधा टाप लगा खेत तीना। के रात के लहुटा या? 9:30 पहिली के रांधबे। त 9:30 पहिली खा डारबे वो। अरे त अभी नहीं सकबो, कम से कम धनतेरस के आत ले खाबो। आई ते खेत हरा खारा, मैं तो बार रांगड़ के खेत धर के लाना था भैया। आबे, आबे ना गोलू के मामी। मम्मी, मी, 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 मम्मी। आई आवत हों गोलू के पापा। अब भाजी टोरे ला आबे वो। अब मोर गवई के हार मा। अउ रस्ता जोहत बइठे रहिहौं। कइसे? अब बहरा के मेड़े पार मा। आई कहाँ सो ये गोलू के पापा? एक एक घांव बाजी साले, एक घांव अउ ट्राई करथों। बाजबे करी ते हटके असन। ए! ते कइसे करथस मेर के ओधा में? गोलू के पापा ते डहान खड़े हे रे। ये दे चटनी बासी लाड़ा रे। बासी को हटाओ। काय ते बताओ? अब भाजी टोरे ला आबे वो। ये कइसे माने के पेट ला तंगियात हवय कर, हाँ? मोरे गाँव के बनहरिया। आका परता बे बेटे जोरे, हाँ। आका परता बे बारा को जीवो, मैं हा बेटे रहूं तुरा बारे माँ। मोरे गाँव के बनहरिया। तोरे गाँव के बनहरिया, तोरे गाँव के बनहरिया। वाह रे ढोलेंडा तोर गलवा, आवे तो दोनों गोरे गाल। पातर कनिया सजनी हो, गजरे आँखी मन के नार। वाह रे ढोलेंडा तोर गलवा, आवे तो दोनों गोरे गाल। पातर कनिया सजनी हो, गजरे आँखी मन के नार। मंगनी मा मया मिले नहीं वो, मंगनी मा मया मिले नहीं वो। तैं हा दे दे ना मया उधारे मा। I love you मेरे नान नान लइका के मम्मी। मोरे गाँव के होनहारी माँ। मोरे गाँव के होनहारी माँ, मोरे गाँव के होनहारी माँ। मंगनी मा मया मिले नहीं वो, मंगनी मा मया मिले नहीं वो। बासमती। गोलू के मम्मी। हाथ कहाँ के, हमार घर बौनी कइसे घोस घोस ले मोटा गे कहात। हाँ? हाँ? पूरे 8 महीना हो गया सेठ जी, ना देखात हे। बुला लाऊं? ए गंगा। देख तो माँ, कोई आही तइसे लागथे या। ए गंगा। ए, का होगे मुनीम भैया? मेरे को चिन्हत हो गंगा? चिन्हत हन मुनीम भैया। मैं पैसा के वसूली मा हूँ। मुनीम भैया। हाँ। अभी तो हमर हाथ में पैसा नहीं है मुनीम भैया। का केहेव गंगा? 15 दिन के समय दे देतेव मुनीम भैया। तुमन का कथव गंगा? ओती वो चेचका मोला बार बार तंगाथे। मैं तेरे कहने से पैसे दे दिया रे। तू पैसे मांगने क्यों नहीं जाता कि मोला बार बार कथे। अउ तुमन अउ समय कथो। एक काम करो, उही चेचका मेर चलो, उही ल मना लुहू तेल लगा के। ठीक है भैया, चल बेटा। नमस्कार चोट्टा जी। नमस्कार बेटवा, नमस्कार, नमस्कार नहीं। ला डारा, ला डारा। बहुत अच्छा कियो बेटवा। पाँव परत हों सेठ जी। खुश रहियो गंगा, खुश रहियो। ए गंगा, मन्ने थारो को पूरा 50,000 रुपया एक महीने के लिए दे गयो थे, तन्ने आने में बहुत देरी कियो हो गंगा। अब आई हो तो हमार रुपया ब्याज सहित तो लेकर आई होगी ना गंगा, हमार रुपया लौटाई दियो। सेठ जी, अभी तो हमर हाथ में पैसा नहीं है सेठ जी। का कहियो गंगा? अभी तो हमर हाथ में पैसा नहीं है सेठ जी। ए, गंगा! अरे भैंस तो गयो पानी मा, मिलेगा दूध कहाँ से? सारी कारोबार मा चूना लगे हो गंगा, पूरा धंधा पानी चौपट गयो। सेठ जी, हम आपके आगे पाँव परत हन सेठ जी, हमला 15 दिन के समय दे देतेव सेठ जी। अरे मन्ने थारो को रुपया देयो है गंगा, स्वयं के पास में कुल्हाड़ी मारो है। कहीं तन्नो जैसन दो चार ग्राहक आ जाई हैं, सचमुच में कटोरा लेकर गलियों में भीख मांगना पड़ेगा। ए खबरिया, लानत है तुम्हारे जीवन पे गंगा, हमारे जैसन सेठ को धोखा दे गयो। भिखारन कहीं का, आ गए मोहब्बत की रोटी खाने को। ओ मुनीम बेटवा। हाँ? इधर आइयो बेटवा। क्या? पैसे लाई? अरे कछु ना है मुनीम। एको कनिक नहीं लाई? हमार को ही चूना लगाए गयो है। हाँ। लेकिन वादे के मुताबिक बेटवा। हाँ। अई दोनों को काम में लगाइयो। काम में लगा दूं? हाँ बेटवा। ये चेचका का कहत हे, सुनत हो गंगा? सुनत हन मुनीम भैया। न ओती वो नहीं मानत हे, न तहु मन नहीं मानत हो। अउ तोर देवर के का भरोसा गंगा, अतिक दिन में नहीं, एक महीना में आ जाही। नहीं हे त नागो दिन उहीच बात अउ रही। तेकर ले काम में लगे जाओ ना भाई। काम करत करत कोई तोर देवर पहुंची जाही, तब पैसा ल पटा दो, चल दो माय पिला। मुनीम भैया। हाँ? ते कहत हस सही बात हे मुनीम भैया। हाँ। हम काम करे बर तैयार हन मुनीम भैया। तैयार हो? हाँ मुनीम भैया। तुमन के झन हो? हमन दू झन हन मुनीम भैया। त तुम दो अउ हम दो। ते भीतरी में जा, चारों झन बर खाना बनाबे। ठीक है मुनीम भैया। मुनीम, मैं कहाँ जाहूँ काम करे बर गा? ते कोन आस? मैं ओकर ननंद हरों गा। तोर का नाम हे ननंद? कइसे पूछस गा? नहीं, तोर का नाम हे? मोला तो गाँव के मन चंदा कथे मुनीम। बने कथे। हव गा। देख चंदा, तोर भौजी काम में लग गे। लगी गा। अब काम तो तहूँ ला करे बर लगही। लगही गा। पर ते जानत नहीं हस हमर कारोबार कहाँ से कहाँ हे। नहीं जानों गा। त ते का काम करबे? मैं तुंहर खेत डाहर जात हंव गा, खाना बनही तहन बलाए बर आ जाबे ना। ए चंदा! का? कहाँ जात हस? तुंहर खेत डाहर गा। हमर खेत ला देखे हस? हाँ, हाँ। त काकर खेत में जाके भस ले खुसर जाबे। अब जात हस ते सीधे, सीधा रोडे रोड जा। वो नदिया के पार के पूरा प्लाट हमर ए। वो तो धान मन पूरा पिवरा गे हवे ता गा। उहीच पाय के त कहत हंव। हाँ। एक काम करना, जितना धान अभी पिवरा हे ना लुए के लइक, हाँ। उहाँ के मुही ल कटकट ले बांध देना अउ नंगत पानी ल भर देना। हाँ। भरा धान मन कहीं। मोबाइल वाले मन तो ध्यान देव। मोला ना, अब वो चेचका ला सुहात नइ हे। जब ले अपन उत्तर प्रदेश ले आए, तब के मोला दवात हे। मोरे खेत खार, धन संपत्ति, सब मोर, अब मुही ला अपन घर में नौकर बना के रखे। अरे मैं तो जिन दिन में ओकर घर में मुनीम बन के आयों ना, उही दिन कसम खाहूं कि वो चेचका ल बर्बाद करहूं। त कब पथरा म करंव? अरे हाँ, ये गरीबिन गंगा अउ ओकर ननंद चंदा, दोनों के बीच में सब मया के जाल बिछाथंव, वो चेचका ल लेके ढकल देथंव। जाल में लटक जाय, चाहे रस्ता ल भटक जाय, चाहे ओकर संग में मोला कोनो प्रकार के सजा मिले, मैं भुगते तैयार हूँ, जान देके लगा। नमस्कार चोट्टा जी। नमस्कार बेटवा, नमस्कार, नमस्कार नी। क्या सोच रहे हो? अरे हम सोचत रहे हैं बेटवा। हाँ। मारो इतना कारोबार दौलत किस काम को है मुड़ी? इसीलिए तो इतने दिन हो गया बोल रहा हूँ, कर लो, कर लो। क्यों नहीं कर लेते शादी? मौनम जी। हाँ? मनो जिंदगी में दो बार शादी कियो है। दोनों मन तीसरे की बारी आयो मुनीम। हाँ। ए बस्ती के कोने कोने में गयो मुनीम। हाँ। सभी अच्छे अच्छे लड़कियां को बार बार देख्यो मुनीम। कोई हमार को नाही निहारत है हो। तू ही बताइयो, हम किस लड़की के साथ में शादी करियो? बहुत तमाशा है साले। ये कथे कि मैंने इस बस्ती में अच्छे अच्छे लड़की को देखा कथे, त तुही मन बताओ जी संगवारी हो, कते सुंदर सुंदर स्मार्ट स्मार्ट लड़की मन ए चेचका ल पसंद करे। अरे भाई, अपन लइक ला देखना चाहिए। अरे हाँ, अपना ये सुकुल दईहान है ना? का भइल बेटवा? वहां पर एक देवकी नाम की लड़की है। कासो है बेटवा? दिखने में तो बम है सेठ जी, लेकिन उसका सिस्टम थोड़ा सा कम है जी, चलती हो। का है रे बेटवा? हाँ? हमार खानदान को लंगड़ा लंगड़ी बनाएगा? कर ले, कर ले। हमार से नहीं होवत रही हो। अरे कम दाम में बम काम। नहीं बेटवा। फिर शादी वादी को हटाओ। मेरे पास में बहुत सारे बच्चे हैं, उसमें से तीन बच्चे को डटाओ। हमारो किस काम को है? एक बच्चा पैर दबाएगा, दूसरा आपका कमर। अयो। मुनीम जी। काकर घर नवा सगा आथे का जी? ओ मुनीम। हाँ? ए नवा सगा का होत है हो? हाँ बचवा। तोर एको झन आतिस त जानते। का होत रही है? किसी के यहाँ लड़के बच्चे आए होंगे तेल लगा के। अयो। हाँ। मुनीम जी। हाँ? ए तुम्हार तीसरा बच्चा। हाँ। हमार काहे को दबई है? टोटा। हमार गर्दन को दबई है बेटवा। अरे अक्कल के पैदल, कम से कम इशारा को तो समझे करो। कौन सी बात बेटवा? घर में जो गंगा बैठी है उसके बारे में कभी सोचे हो? मुनीम जी, तन्ने गंगा के नाम लियो है मुनीम, मारो मुंह की बात को छीन लियो बेटवा। मन में पहला लड्डू फूटा। ओ गंगा विधवा होकर कितनी बढ़िया है मुनीम। काश वही गरीबिन गंगा आपकी पत्नी होती। इस महल में रौनकता जरूर आती बेटवा। दास दासियां उसके साथ होती। सारी खजाना की चाबी उसके हाथ में होती मुनीम। मुनीम बेटवा। हाँ? तनिक यहीं पर खड़े रहियो। होते हैं। हम गंगा के पास में जात है हो। हाँ। ओ गंगा को मना के आवत रही। ए, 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 कभी कोई पराई स्त्री के साथ बात किए हो? नहीं। तब वो गंगा मेर जाबे, अब दे गंगा मलबासी कबे। चल बगीचे में, मैं बताता हूँ क्या बोल। चलिए बेटा। लड़की भाग गई भाईजान। हाँ भाईजान, हाँ। भाईजान। हाँ भाईजान। वो लड़की लगती थी, वो हिंदुस्तानी लड़की थी। हाँ भाईजान। उसे तो हम जरूर ढूंढ निकालेंगे भाईजान। हाँ भाईजान, हाँ। भाईजान। हाँ भाईजान। ऐसी हम जगह जगह बम विस्फोट करके इस भारत देश को तहस नहस कर देंगे भाईजान। हाँ भाईजान, हाँ। और कश्मीर को अपने कब्जे में करना है भाईजान। हाँ भाईजान, हाँ। भाईजान। हाँ भाईजान। चलो, चलो भारत की सीमा की ओर बढ़ेंगे। चलो भाईजान। पाकिस्तान जिंदाबाद। पाकिस्तान जिंदाबाद। पाकिस्तान। वीर बहादुर भरतलाल। जी सर। सारे घुसपैठ तो भाग गए, लेकिन अभी भी हमारा मिशन खतरे में है। जहाँ पर जान जा सकता है, खून बह सकता है, तुम्हें घबराहट तो नहीं? नहीं सर, मुझे कोई घबराहट नहीं है। हम इस वतन के रखवाले हैं। हम जैसे फौजी दो ही चीज को जानते हैं, हम इस वतन के रखवाले हैं। हम मौत से कभी नहीं डरते। हम जैसे फौजी दो ही चीज जानते हैं, पहले दुश्मनों पे वार, पहला दुश्मनों पे वार, दूसरा भारत के लिए प्यार। अपनी आजादी को हरगिज मिटा सकते नहीं, अपनी आजादी को हरगिज मिटा सकते नहीं। सर कटा सकते हैं लेकिन सर झुका सकते नहीं। फिर चलो, दुश्मन की ओर आगे बढ़ते हैं। नहीं सर, ये राखी जो है मेरे बहन चंदन ने मेरे कलाई में बांधा है, अचानक आज गिर चुका है। लगता है मेरे बहन चंदा और भाभी माँ कुछ मुसीबत में है, मुझे घर जाना होगा सर। नहीं भरतलाल, अभी भी हमारा मिशन खतरे में है। दुश्मन कभी भी हमला कर सकता है। जब युद्ध की स्थिति खत्म हो जाए, तब तुम्हें छुट्टी मिल जाएगा भरतलाल। ये बात है सर, फिर तो मुझे भारत माँ के रक्षा करना ही पड़ेगा। मुझे इस युद्ध में जाना ही पड़ेगा सर। लाहौर में गूंजेगा वंदे मातरम।